मैं कहना चाहूँ, हमर छत्तीसगढ़ में अनेक गीत संगीत चलथे, साथ ही साथ हमर कवि मन के गीत संगीत चलथे। वो कवि गीत संगीत में आप मन ला मैं चार लाइन परोसे के प्रयास करत हूँ मंच में। अरे रे रे सुन समारू सुन छत्तीसगढ़ी धुन, अरे रे रे सुन समारू सुन छत्तीसगढ़ी धुन, अइसन जमाना आगे, चिखला माटी हा नदागे, गाँव के नदिया तरिया होगे, बड़े बड़े लुगरा फरिया होगे, नइ हे चटनी बासी अउ नून, छत्तीसगढ़ी धुन। अरे रे रे सुन समारू सुन, छत्तीसगढ़ी धुन। क्या बात। अइसे धुन हे। गांव के आबादी बेचा गे हे बिन पट्टा, गांव के आबादी बेचा गे हे बिन पट्टा, आईपीएल म लगे भारी सट्टा, नोट आए हे तब ले नइ चलय गा संगी चिल्हर बट्टा, घर घर रसोई आगे तब ले जंगल सिरागे बन के गट्ठा। चंदा मामा हा बन गे हे मून, छत्तीसगढ़ी धुन। अरे रे रे सुन समारू सुन, छत्तीसगढ़ी धुन। बढ़िया जी। छत्तीसगढ़ी धुन, अरे। बढ़िया, बढ़िया। एक लाइन, चार लाइन मैं पेश करत हूँ। स्वागत, स्वागत। नेता हा अब्बड़ गोठियावत रहिथे, भारी पैसा ला कमावत रथे, नंदा गे रुख राई के हवा, एसी म सांस जुड़ावत रथे, घर बना डारिन बड़े बड़े, भात ला खावय अब खड़े खड़े। तभो ले नइ हे खदर छानी कस सकून, छत्तीसगढ़ी धुन। अरे रे रे सुन समारू सुन। बढ़िया, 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 बढ़िया। अरे रे रे सुन समारू सुन, छत्तीसगढ़ी धुन। क्या बात। अइसन हमर छत्तीसगढ़ी धुन हरे। अउ छत्तीसगढ़ी धुन में जब रंगबे ना, तो मजा ही कुछ अलग आथे। मगर मोला एक चीज समझ में नहीं आए कॉन्फिडेंस में। एक दिन पान ठेला में लइका हा, मैं देखेंव पान ठेला में, अच्छा। हल्का फुल्का देहोती ताजी खात रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। पता नहीं वो खाए चीज हे का भाई, मोला बाद में समझ में आइस हे, हल्का फुल्का मांगत रहिस हे। मगर मोला एक चीज अउ समझ में नहीं आए, हमर बॉलीवुड के हीरो जितेन, हाँ। ओकर में कॉन्फिडेंस रिहिस कि नहीं रिहिस, ओकर लइका ला आज तक मैं कोंदेच को कोंदा देखत हूँ। हाँ, हाँ, हाँ। पता नहीं, ऐसे।